अथ त्रिपुरसुन्दरी स्तोत्रम् कदम्बवनचारिणी मुनिकदम्बकादम्बिनी नीतम्बजितभूधराम् सुरनितम्बिनी सेविताम् नवाम्बुरुहलोचनाम् अभिनवाम्बुदश्यामला त्रिलोचनकुटुम्बिनी त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनवासिनी कनकवल्लकी धारिणीम् महार्ह मणिहारिणीं दया विभवकारिणीम् विशदलोचनीञ्चारिणीम् त्रिलोचन कुटुम्बिनीम् त्रिपुरसुन्दरी माश्रये कदम्बवनशालया कुचभरोल्लसन्मालया कुचोपमितशैलया गुरुकृपालसदवेलया मदारुणकपोलया मधुरगीतवाचालया मधुरगीत वाचालया कयापि धननीलया कवचिता वयन् लीलया कदम्बवनमध्यगाम् कनकमण्डलोपस्थिताम् षडम्बुरुहवासिनीम् सतत विडम्बित जपारुचिम् विकचन्द्रचूडामणिम् त्रिलोचन कुटुम्बिनीम् त्रिपुरसुन्दरीमाश्रये कुचाञ्चित विपञ्चिकाम् कुटिल कुन्तलालङ्कृताम् कुशेशय निवासिनीम् विदवेषिणीम् मदारुण विलोचनाम् मनसि जारि सम्मोहिनी मतङ्गमुनि कन्यकाम् मधुरभाषिणीमाश्रये स्मरेत् प्रथम रुधिर गृहीत मधुपात्रिकाम् मधुविपूर्णनेत्राञ्चलाम् खनस्तनपरोन्नताम् कलिकचोलिकाम् श्यामलाम् त्रिलोचनकुटुम्बिनीम् त्रिपुरसुन्दरीमाश्रये सकुङ्कुम विलेपनाम् अलिकचुम्बिक स्तूरिकाम् समन्द हसिते क्षणाम् स शरचापपाशाङ्कुशाम् अशेष चपाकुसुमभासुरान् जपविधौ पुरन्धर पुरन्ध्रिका चितुरबन्धशैरन्ध्रिका पितामहपतिव्रताम् पटुपटीरचर्चारताम् मुकुन्दरमणि मणि लसदलङ्क्रियाकारिणी जामि भुवनाम्बिका दुरवधूटिका चेतिका चे इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमच्छङ्कराचार्य विरचितम् त्रिपुरसुन्दरीस्तोत्रम् सम्पूर्णम्